एक प्रेम, एक ध्यान। प्रेम और ध्यान, इन दो चीजों का बोध हो जाए और सब दे दाल में पाणी, कोई काम का नहीं है। और कहते हैं उस ईश्वर को भी एक प्रेमी ही पुकार सकता है, जिसको प्रेम का नहीं पता वो ईश्वर को नहीं पुकार सकता। बोले, प्यार जाणे कोए कोए, मति सबकी न्यारी न्यारी। प्यार करणा जाणती है केवल एक महतारी। पिता चाहवै बेटा बणे थाणेदार पटवारी। मन्नै चौगरदे कै देख लिया, स्वार्थ की है दुनियादारी। काम मद लोभ बसै, लोग कहें उसनै यारी। मात पिता मित्र गुरु कर्म से कहें सैं नारी। फिर जो बेमाता नै कर दी जारी, उसनै कौण मिटावै? यार तो वो एक हो सै, क्यूँ सौ सौ यार गिणावै? इन सौआं में कोई यार नहीं, मन्नै अचरज सा आवै। प्यार की परिभाषा जग में कोई कोई जाणता है, या दुनिया समझे प्यार जिसको यही तो अज्ञानता है। ईश्वर का स्वरूप इसमें जो कोई पहचानता है। प्यार और भगवान में तो बिल्कुल ही समानता है। आत्मा परमात्मा में प्यार की प्रधानता है। प्यार हो हृदय में नहीं ऊंच नीच मानता है। फिर जो पक्की मन में ठानता है, वो जरूर एक दिन पावै। यार तो एक हो सै, अड़ै क्यूँ सौ सौ यार गिणावै? इन सौआं में कोई यार नहीं, मन्नै अचरज सा आवै। जैसे धन्ना जाट रंग रंग्या देख कै नै नूर तू है, नामदेव मस्त हुया बण कै आया कूर तू है। अरे मीरा की मोहब्बत बसती पत्थर में जरूर तू है। टकटकी लगाए बैठी सबरी आली घूर तू है। नानक और कबीर बैठे भजन का सुरूर तू है। और ध्यान तो लगा के देख फिर आनंदे भरपूर तू है। अरे नहीं किसी से दूर तू है, पर किस किस नै समझावै? यार तो एक हो सै, क्यूँ सौ सौ यार गिणावै? सौआं में कोई यार नहीं, न्यू अचरज सा आवै। के झूठा ना सहारा कोई, तेरा ही विश्वास है। रोम रोम रम्या हुया मान्या सत प्रकाश है। श्री दयानंद पिताजी, म्हारी माता जी कैलाश है। साज बाज के अंदर प्रभु तेरा ही तो वास है। दादा जगन्नाथ नै भी भज्या सांस सांस है। रणबीर सिंह गुरु की दया गा रहा विकास है। उस सच्चे यार की आस है, दुनिया नहीं सुहावै। यार तो एक हो सै, क्यूँ सौ सौ यार गिणावै? सौआं में कोई यार नहीं, फिर न्यू अचरज। न्यू कह है, न्यू बोल्या भाई, जिसनै प्रेम का बेरा हो, वे चाहे गेड़े भी ना काटो, ब्याह भी ना कराओ, वे जब भी आनंद में रह लेंगे। अर जिसनै प्रेम का नहीं बेरा सै, उसके चाहे 14 गेड़े कटा द्यो, वे फिर भी सारी उम्र रे रे रहेंगे। न्यू बोल्या, जो बाबा बन के बाबा बनता है, वो पूरा बाबा बनता है। मखा गुरु जी, या क्यूकर? न्यू बोल्या, भीतर तो बाबा बण ले सै नी, अर जब बाहर तै लाल लत्ते पहरे सै अर माला घाल के चाले है, वो पूरा बाबा बणे है। न्यू कह के गुरु जी हाँसण लाग्या। मखा गुरु जी, हाँसे क्यूँ? न्यू बोल्या, आज बेगन घणा न्यू हो रह्या सै, बाहर बाहर तै बाबा सां, भीतर तै कोन्या। बाहर तै तो जमा पूरी कंठी माला अर लाल लत्ते फिट हो ज्या सै। अर बोल्या, भाई भीतर तै कोन्या। दादा भी कहे सै एक भजन में, दादा भी कहे सै एक बात में भाई, न्यू बोल्या, उस बात का बेरा होणा चाहिए, कान पड़ा अर चाहे ना पड़ा, अर चाहे दो दो तीन तीन घटलू करा ले, जो उस बात का नहीं बेरा सै, चाहे तीन तीन घटलू करा ले कानां में, कोई सहारा नहीं है। हो जिसनै योग क्रिया का ज्ञान, ना फाके है कान पड़ावण तै। रे जिसनै ओ योग क्रिया का ज्ञान, ना फाके रे कान पड़ावण तै। रे जिसनै ओ योग क्रिया का ज्ञान, ना फाके ओ कान पड़ावण तै। रे जिसनै योग क्रिया का ज्ञान, ना फाके कान पड़ावण तै। रे जिसनै योग क्रिया का ज्ञान। बोल्या भाई, जिसनै योग क्रिया का ज्ञान, ना फाके कान पड़ावण तै। घणे तो रामदेव वाले आसणां नै योग कहे हैं, के करे सै? बोल्या, योग करूँ हूँ। वो व्यायाम है, व्यायाम है वो। योग, बोल्या, जब अपणा ए मरण जरूरी सै, क्यूँ करे और का शोक? अरे मन पागल हो गया, यो हंस बटेऊ लोग। बोल्या, भले आदमी करें भलाई, सुकरम का फल बो ज्या। बुरे आदमी करें बुराई, करी कराई खो ज्या। जब दसों इंद्री बस में हो ज्या, तो इसनै कहें सैं योग। अरे मन पागल हो गया, हंस बटेऊ लोग। यो है योग की परिभाषा। अर बोल्या, जे यो समझ में नहीं आया, तो फिर न्यू अकारथ गया जीवन, क्यूकर गया? ओए उरे तै आया, चल्या जा परे तै। उरे तै आया, चल्या जा के मरे तै रे सेवा करे तै डट जा ध्यान, सेवा करे तै डट जा ध्यान। समझ के गुरु बणावण तै रे जिसने यो क्रिया का ज्ञान पाके, कान परावण तै रे जिसने, ओ यो क्रिया का ज्ञान पाके, कान परावण तै रे जिसने यो क्रिया का ज्ञान। दादा ने कहा, लेख पढ़ ल्यो भाई। ना उननै घर छोड़्या, ना लत्ते रंगाए, ना कान पड़ाए, अर वे योगी कहवागे। कौण होए? एक भीषम योगी घर पै रह्या। भीषम योगी घर पै रह्या। अरे कान पड़ाए ना बण में गया रे योगी, कह्या कृष्ण भगवान, योगी कह्या कृष्ण भगवान। हट्या कद रास रसावण तै रे जिसने ओ यो क्रिया का ज्ञान पाके, ओ कान परावण तै रे जिसने यो क्रिया का ज्ञान पाके, ओ कान परावण तै रे जिसने यो क्रिया का ज्ञान। इब धूणे का जिक्र आवैगा तीसरी कली में। अरे बाढ़ भभूत दे हैं, किस्से धोरै चले जाओ, बाढ़ भभूत ले, बोले भभूत खा लिए। दो स्थिति में काम चलेगा सजनो, या तो आपकी दुआ पूरी हो, शाबाश, या आपकी दवा पूरी हो। दो स्थिति में तो काम होगा। वे जो प्रकृति से जिन्होंने पार पाया, पुरुष के नजदीक गए, पुरुष को जिन्होंने जाण्या, उन संतों की बाणियां फळ्या करती थी। राजे महाराजा का बाणी फळगी, छोरा हो गया और कोई काम अटक्या तो वे थाळ भर भर भिक्षा घाल्या करते, हीरयां का थाळ, मोतियां का थाळ, सोने का थाळ, चांदी का थाळ। बोला, गुरुजी धूणे बैठ्या, चेला ले आया, मोतियां की भर रहा झोली। अर गुरुजी नै हाथ मार के चाब के देख्या नी, बोला, रे चेला, के ल्याया है, खाट्टा न मीठा न चबता न के है यो खाण का न के है? न्यू बोला, जी राणी नै घाल्या मोतियां का, फूक दे गेर धूणे में। वे न्यू के न्यू थाळ धूणे के में। बोला, चाह गई चिंता मिटी, मन हुआ बेपरवाह, जिसको कुछ ना चाहिए वो शान का भी शाह। वे सब धूणे में गेर के, के बणती, वे बणती हीरा भसम, मोती भसम, स्वर्ण भसम, चांदी भसम। वे देते, आज खा ल्यो, आज भी लाल हो जाओगे, रोग खत्म हो जाएंगे। वे रोगों का उपचार करया करती थी। फूकण लाकड़ न्यू का न्यू, अर छाण छाण खा ल्यो भसम, पथरी हो जाएगी कदे, बहम हो घणी खाएगे तो, थोड़ी खाया करो। वो एक जगह 15-20 बैठे हुक्का पीवैं थे, कितने भार्या भार्या केले ल्या रह्या लाम्बे लाम्बे। न्यू बोल्या, 3 दर्जन केले कोई खा ज्या नी, 1000 रुपये इनाम। एक ओड़ नै बैठ्या एक बीड़ी भरण लाग रह्या, न्यू बोल्या, भाई साहब, सुधा छोत के, छोत के तार के? न्यू बोल्या, भाई साहब, तेरा जिक्र नहीं है, तेरा कोई जिक्र नहीं है, तेरी गैल शर्त भी नहीं है हमारी। कहने का मतलब है, या तो आपका भजन पूरा हो या आपकी औषधि पूरी हो तो असर करेगी, ना तो झूठे आडंबर से बचना होगा। लूट लिया हिंदुस्तान, बका दिया यो हिंदुस्तान। एक फड़फड़ी खा के सारे लटूर खोल गए, न्यू हम गाण बजाण जां घणे फेट्टां मारे, क्या हो गया ये गबले में शेरां आली आ रही है। माँ शेरां आली माँ को मेरा प्रणाम, इसनै आगे लियाओ, आगे लियाए, मखा इब शेर लियाओ। के बात माँ शेरां आली होगी तो शेर पै बैठ जाएगी। अर जो शेर नै देख के भाजै सै, दाबो इसके लटूर अड़ै, क्यों भजत, क्यों फद्दू बणा राख्या देश। एक आध फड़फड़ी खा के बोल्या, मेरा माँ बालाजी आओ है। एक न्यू कह सै, मेरा माँ हफ्ते में 2 दिन, शनिचर नै भी, मंगल नै भी, मेरा 2 दिन आओ है। माँ बालाजी सूरज खा गया था, 10 मोमबत्ती खा के, जला के खा के दिखाओ, मान्या छोटा मोटा आ रहा हो कोई। कहने का उद्देश्य है, किसी भी आडंबर में फंसने की जरूरत नहीं है। भजन करे तो राम मिलेगा, घरां रहो चाहे बण में। इब ये बाबा करे हैं, ये बाब्यां के काम आवैंगी, म्हारे नहीं आवैंगी। हमारे जब वो काम आवैगा जो हम करांगे। कित ताईं देख आओ, चाहे लद्दाख ताईं जा आओ है, बोले हम अमरनाथ ताईं जा आओ है, उड़ै न्यू सै। वे जो कर रहे हैं उनका काम आओगा, तेरा वो काम आओगा जो तू करेगा। यो काम करण का है, यो घणा बतलाण का भी कोन्या, यो तो करण का है। म्हारे बादली में समाधि बन रही है, लाला जी ने बनवा राखी है चौधरी साहब की। न्यू कह करड़ा याराना था, वो सांझ का खेत में आता और वो दुकान पर का, सांझ नै वो हुक्का भर ल्याता और अपना कट्टा कट्टे पे उकड़ू बैठ कर हुक्का पीण लाग जाता। लाला जी आगा दिल्ला बिछा देते फोल्डिंग पे, और वो गरीबदास का ग्रंथ खोलता, नित्यानंद का ग्रंथ खोलता और पढ़ पढ़ सुनाता। चौधरी साहब अपना हुक्का पिए जाता चुपचाप, ऐसे किताब बंद, वो उठ के घरां, वो उठ के घरां, न्यू करते कई साल हो गए। अर एक दिन वो ग्रंथ पूरा होया नहीं, फिर वो लाला जी ने बोला, "रे ओ बावला जाट, तेरे किमे समझ में भी आवे है?" न्यू बोला, "लाला जी के बात?" न्यू बोला, "कै दिन हो गए तन्नै रोज कट्टा लिया आवे सै, हुक्का करड़ करड़ करी जा सै, मैं रोज सुना, किमे समझ में भी आवे सै?" न्यू बोला, "लाला जी आवे सै।" बोला, "के समझ में आई है?" बोला, "तू रोज बंडै सै, वो बंडण का काम कोन्या।" बोला, "वो करण का है, या समझ में आवे सै।" न्यू बोला, "तू करे सै?" न्यू बोला, "मैं तो उसे दिन का करूँ जिस दिन का तू बतावे सै।" न्यू कहे, सारे समाधि के अनुभव उस जमींदार ने बता दिए। अर लाला जी ने उड़ै पाँ पकड़ लियो, उसने अपना गुरु मान्या, वो वा समाधि बनवा राखी। तो भाई काम तो यो करण का है, मन्नै न्यू बैंडना पड़े है भाई, मेरी ड्यूटी है, मन्नै और किमे बैंडना पड़े, इसतै आच्छा राम राम बैंड ल्यूँ। या बात सै, और बात कोई नहीं है। बैंडना तो और किमे पड़ेगा, क्यों प्रचारी का रोल लिया है। को राजा रानी का प्रचार करवा लो, वो सुन लो, वो भी सुना दूंगा, सारी याद हमें भी। पर काम यो आओगा जो बतला रहे हैं। चर्चा भी हो तो शुरू उससे की हो, और अड़े छोटे मोटे ही चर्चा भी के हो। गोबर भी खा दो, बोले हाथी का खा, फिर और घणा। बोल गुरुदेव जी महाराज की। क्या कहा है? ओए गादी दे ज्ञान रूप की धूणी। गादी दे ज्ञान हर रूप की धूणी। और तोड़ी दे मोह ममता की चूणी। ना दूणी, हो जा अकल हैरान। दूणी, हो जा अकल हैरान। टाट पे लटा बधावण तेरे जिसने यो क्रिया का ज्ञान पाके। ओ कान बराबर तेरे जिसने, ओ यो क्रिया का ज्ञान पाके। कान बराबर तेरे जिसने, यो क्रिया का ज्ञान। श्री लक्ष्मी चंद मन मोस्या करे। श्री लक्ष्मी चंद मन मोस्या करे। ओए ज्ञान गुणिया पे खोस्या करे। ना ते भोस्या करे सवान, ना ते भोस्या करे सवान। न्यू घर घर अलख जगावण। ओ रे जिसने यो क्रिया का ज्ञान पाके।